हाँ मैडम, आया। क्यां ती बुलाया था? सुई गाम में एक पवन है, उसका नाश करणा है। पेमेंट बता, के लेवेगा? पवन? वो तो हनुमान का छोरा है, उसका नाश क्यां खातर? उसने के बिगाड़ दिया आपका? मेरा नाम है मैडम माया। कई राज इसे होया करें जो खोले नी जा सकते। तू आम खा, गुठली क्यां तै गिणे है? आप हरियाणा के मगरमच्छ हो अर हम छोटी सी मछली। आप तै बैर भी ना ले सकते, मतलब नाट भी ना सकते। आप बस नू बताओ, करणा के है? चलो, तन्नै नू तो बेरा पाट गया, मैं हरियाणा की दबंग सूं। पर उसका भाई है ना वो छोटा फराटा, वो नौकरी लाग गया और उसका अपणी छोरी का रिश्ता कर दे। आपकी लीला भी न्यारी है मैडम जी। नौकरी आले छोरे के मेरी छोरी का रिश्ता भी करवाओ हो और पैसे भी दो हो। तेरा कोनी आवे मेरे समझ में खेल, ठीक? ठीक सै जी, हो जाएगा काम। राम राम। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। भाई। तीन चीज इब याद रहेंगी, नून, भाभी। तेल और लकड़ी। कित गए सारे? भीतर ही बैठे हैं। तेरा आशीर्वाद है, आज मेरा सपना पूरा हो गया। ठीक सै, बेरा है मन्नै। चाल भीतर, सारे बाट देखे हैं मीं बरगी। आ जाओ। हाय, स्कूल में क्यां तै कोनी गई आज? पापा, मेरा सिर दुखै था। बेटा, गोली ले लेंदी, एक एक दिन कीमती हो है। भाई। फराटा, आ गया के तू? बैठ जा। आ गया तेरा चाचा। चाचा, राम राम। राम राम बेटी, आज तो किमे बावली राजी हो रही है। आए, इब ती तो तेरा सिर दुखै था, इब हो गया आराम? बाबा, मैं स्कूल में ज्यां तै ना गई क्योंकि मेरा चाचा हो था। चाचा मेरी फ्राक लाया होगा। हाँ बेटा, तेरी फ्राक लाया होगा। हम तो नू ही कुपात करां, कदे चूरमा बणा के देऊं, कदे लाडू बोच के देऊं, कदे म्हारा भी किमे ले आया कर। माणस आवै ना तो गळ में नहीं लिया करें, इनमें चाह पाणी की पूछ्या करें। के कोनी मिलता तन्नै? क्यां की रंडी है? अरे भाई, ना भाभी भी डांट मारे, या तो सही ए कहो है। पर भाभी, तू चिंता ना करे, मैं बाबू के तो धोती कुर्ता अर भाई के पैंट शर्ट अर तेरी एक बढ़िया सी साड़ी लाया हूँ। अर इसके अर मेरे तो पहले ही वादे हो रहे हैं, इसने तो फिराक चाहिए था। जिद्दे स्कूल में कोनी गई। हाँ। देख ले फराटे की सोच, इसने अपणे की चिंता है। अर ये संस्कार है ना, बाबू ने दिए हैं, सारे की चीज ले आया है। अरे पवन, संस्कार तो ठीक सै, इस फराटे नै एक बात समझा दे, किमे बचत करणी सीखे। अरे इसकी नौकरी के चक्कर में कितना कर्जा हो गया, घणी तो के कहणी है, यो ढूंढ गिरवी पड़्या है, वो डिम्पल का कर्जा भी तारणा है। बाबू, कहणी उसती पड़्या करे जो बाळक हो। अर यो तो सारी चीज समझे है। अर नाजायज खर्चे क्यां नै करे था? भगवान ने चाही ना, तो तावळा कर्जा उतर ज्यागा। ये तो नौकरी लग गया है। भाई, मन्नै आच्छी ढाळ बेरा है, या नौकरी मन्नै कुकर मिली है। जितनी मेरी मेहनत लागी है, उस तै डबल मेहनत थारी लाग रही है। अरे के के पापड़ कोनी बेले थमने, पर इब चिंता ना करो, अपणे कष्ट के दिन गए, इब तो आपां नै बस सुख भोगणा है। थारे सुख आली बात तो ठीक सै, पर थारी बात के चक्कर में मैं तो चाय बनानी भूल गई। मैं चाय बना के लाऊं और गैल मिठाई ले आऊं हूँ। ना, म्हारे सर पर खड़ी रह, चाय क्यां नै बना के ले आवे? ए, क्यों बेशरम हो रही है? भाई, क्यों सारी हाण भाभी नै तंग करया करे? अरे, लुगाई ने थोड़ी कहनी पड़े है ना, ये आडी टेढ़ी चालदी बाहर कोनी लाऊंगी। जितनी सोचे इतनी भली कोनी है। देख लो जी, यो छोरा है। आप भी अनजान की ढाळ बात करो सो। मैं के आपने जानता कोन्या? आपके गांव में तो 150 भैंस ले जा लिया मैं। मन्नै बेरा सरकारी नौकरी लग रहा छोरा। बेटा, कौन से महकमे में लग रहा है? महकमे की तो इस तरह है जी, चंडीगढ़ कोर्ट में क्लर्क लाग रहा हूँ। इब्बे ज्वाइनिंग होई है, अर जै मालिक ने चाही तो एक आदमी हाथ में है, काम बन जाएगा अपना, पोस्टिंग बहनी आओगी। तनख्वाह कितनी है जी? तनख्वाह जी, 55,000। बेटा, तनख्वाह थोड़ी कोन्या, वो न्यू कहा करें, शांति का फल सफल कमाई, सब्र करे सुख हो है। बाकी चौधरी साहब, आपने बालक किस हिसाब का चाहिए? क्यों, छोरा सरकारी लाग रहा है, छांट के लोगे? हमने तो इसी छोरी चाहिए जी, जो म्हारे परिवार में मिलदी जुलदी हो अर संस्कारी हो। संस्कारां की तो इसी बात सै जी, सांझ के 4 बजे नहीं अर गीता खोल के बैठ जा है। निरे कृष्ण भगवान के श्लोक बोले जा है, गीता कंठस्थ याद है उसने। एक भगती ऐसी चीज जगत में, भगती ऐसी चीज जगत में, भजन करे उन्हें बैदी के। श्री कृष्ण अर्जुन को बताते हुए कहते हैं कि आत्मा के लिए किसी भी काल में वह न तो कभी जन्मा है, न जन्म लेता है और न जन्म लेगा। वह अजन्मा, नित्य, शाश्वत तथा पुरातन है। शरीर में मारे जाने पर वह मारा नहीं जा सकता। भाई मोक्ष मिले फेर भी के, भजन करे तै मोक्ष मिले, मोक्ष मिले फेर भी के। मैडम, जी ढाल आपने कही थी, मैंने अपनी छोरी का रिश्ता कर दिया उस घर में। इब आगे की चाल बताओ, के करना है? तेरी छोरी तै नू कह दिए, सब तै आडी बोले और फराटे नै अपनी मुट्ठी में राखे, क्योंकि वो है ना उस परिवार की रीढ़ की हड्डी सै। फर्राटा रीढ़ की हड्डी? न्यू किस तरह मैडम? मैं समझा कोन्या। जब तू ए समझ गया, तो मैडम मायने कौन पूछेगा? अरे फराटा सरकारी नौकरी लाग रहा है, जब वो उस घर तै अलग होवेगा ना, जब उस घर पे मुसीबतां का कहर उठेगा, कहर। अच्छा, या बात सै। मेरी सोच तै मैडम आप बहुत दूर सो। कोई बात कोन्या, सिखा दूंगा अपनी छोरी नै। मेरी बात नै वा टाल ना सकती। आगी नहीं समझ में? हाँ, आगी जी समझ में। लुगाइयां के अमरीश पुरी हो आप। ठीक सै जी, राम राम। मन्ने एक रात नै बड़ा जबरदस्त सुपना आया था, कहो तो बताऊं? मेरे कहण तै के तू टाला कर देगी? या बात भी सही, मन्ने तो जब भी बतानी। जणु फराटे का ब्याह हो गया और बेरा है, बहू कसूती सूधी आई है कि मैं काम करूं, मेरा हाथ पकड़ लेगी, नू कहूंगी, "ना जिठानी जी, थम टाल करो, सारा काम मैं कर लूंगी।" मेरे तो इसी मौज आ गई थी, राजपाट मिल गया और आराम मिल गया मन्ने तो, सारा काम वाए करे जाओगी, जमा राजा वाले ठाठ आ गए। एक कहावत बताऊं तन्ने? हाँ। वो एक बूढ़ा और बूढ़ी बतलावैं थे। हाँ। बूढ़ी नू बोली, "आपां चुबारा बनावांगे और चुबारा के ऊपर नू छज्जा काढ़ांगे। और तू जिस तरह मान ले बाहर तै आओगा, मैं छज्जे पर खड़ी खड़ी मान ले बाट देखूंगी तेरी।" हाँ। वो बूढ़ा बोल्या, के बोल्या? के? छज्जा बोल्या, इब आला है, तो इब सगाई करी सै। तो ब्याह भी होगा। इतने सुपने नहीं लिया यार, ठीक सै? जा खड़ी हो, इब तो चूल्हा चौका तेरा है, संभाल। ठीक सै। नाड़ ना मारया कर, चणक आ जाएगी, कई बार समझा ली तेरे ती। हेलो निशु। राधे राधे बाबू। जय श्री कृष्णा बेटा, और ठीक है तू? हाँ बाबू, मैं तो ठीक सूं, आप अपनी बताओ। मैं तो ठीक सूं बेटा, बस एक बाप नै एक बेटी की चिंता लागी रह्या करे। जो बात मन्ने कही थी, वा याद है तेरे? आप जो बात बताओ अर वा बात मैं याद ना राखूं, इसा हो सके है? बेटी, जितनी तेरे तै उम्मीद थी ना, तू उसतै भी घणी ऊपर जा ली। मैं भी तेरा भला ए चाहूँ हूँ, नू चाहूँ हूँ तेरा बस्या रह। फर्राटे नै तू काबू करे राख, तनख्वाह भी तेरे हाथ में आओगी। क्यों, एकला कमाणिया यो ए सै, बाकी तो सारे बैठ के खाणिया ही घर में। बाबू, इस बात की आप कत्ती चिंता मना करो, आपने अपना फर्ज पूरा कर दिया ना, तो इब मैं अपना घर खुद संभाल लूंगी। बस मेरी लाडो, या ही उम्मीद थी मन्ने तेरे तै। खुश रह। तू गंदे कर्म कमावे ना, जिद आवे बुढ़ापा पड़े खाट में। लो बाबू, मेरी पहली तनख्वाह। बेटा, पहली तनख्वाह तो ठीक तेरी, किमे खर्चा पाणी की जरूरत हो ना, राख लिए, दुख ना पाइए। बाबू, इसा यो बावला कोनी, इन्ने खर्चा पाणी के पहले ही राख लिए होंगे। अर बेटा के फर्ज हो है कि माँ बाप ते तनख्वाह ल्याके दे हाथ में, यो इसका धर्म सै। अर माँ म्हारे सै कोनी, बाबू तो और माँ थाम ही हो। जेठ जी, आपने माँ बाबू का फर्ज तो दिख गया, मैं घर तै न्यूए आ रही हूँ के? इसका फर्ज तो यो बणै था कि यो पहली तनख्वाह मेरे हाथ में ला के धरै। यो ठीक करया बेटी तन्नै, टेम तै पहले मेरी आँख खोल दी। इस तनख्वाह पे तेरा ए हक सै। बाबू, थारी नज़र में या तनख्वाह है, लेकिन मेरी नज़र में यो प्रसाद है, और प्रसाद सबसे पहली भगवान के चरणां में चढ़ाया जाया करे। घर क्यां का नंबर तो बाद में आया करे। फराटा, तेरी सोच बहुत बढ़िया भाई। प्रसाद तो भगवान के चरणां में चढ़्या करे। अड़ै कवि बेरा के कहै, मर्द व्यवहार नै सरदा कोनी, गृहस्थी आले खेल बिना। अर घरबारी दुख पाया करे, बीर मर्द के मेल बिना। जिब या कह है अक तनख्वाह मेरे ती दे दे, तो इसमें के दिक्कत सै भाई? मान ले पीसे तो घर नै रहे हैं, अर घर नै राड़ नहीं करया करें, उसके बाड़ लगाया करें। वाह बेटा, लोग तो पंडित लख्मीचंद की रागनी सुणे सुणे हैं, तन्नै तो जीवन में धार ली। ले, बालकां नै दे दे तनख्वाह। बाबू, किसी बात करण लाग रहे हो थाम? भाई, अरे ये बात, लुगाई तो जद दिया करें जद घर में कोई स्याणा नहीं हो। इसकी तो सारी उम्र पड़ी है बाबू, इसे ल्याके देणी है। एक बात बता बेटा मन्नै, थोड़ी देर पहले तन्नै के कही थी, प्रसाद भगवान के चरणां में चढ़्या करे। अरे भगवान तो भाव का भूखा होया करे, वो के प्रसाद खाया करे? अरे यो मेरा ऑर्डर है, तनख्वाह दे दे बहू ती। कपड़े भी जिताने थे, घणे से हो रहे हैं। ओए। हाँ, के है बोल? दिखता कोनी के मैं काम करण लाग रही हूँ? काम तो तू फिर रोज ही करे है, आज किमे अलग कोनी। मैं बाहर तै रुक्के मारण लाग रहा, तेरे तो इतना टाइम भी कोनी अक मन्नै जवाब दे दे। बस रहण दे, इब इतने चलत्तर मतना करे, बता के काम सै? स्याणी, मेरी बात समझण की कोशिश कर, तन्नै आच्छी ढाल बेरा होगा। एक मर्द नै उसकी माँ के बाद समझण आली उसकी घरआली हो है। और बार जो मन्नै तनख्वाह बाबू तै दी थी, वा गलत कोनी थी। उननै पढ़ा लिखा के ओड़ जोड़ करया हूँ मैं। एक दो तनख्वाह उनके हाथ में दे दूंगा, तो उनका भी मान सम्मान बण्या रह जाएगा। बाद में तो सब किमे आणा तो तेरे हाथ में है। स्याणा, या बात तू मन्नै पहले बता सकै था कि एक दो तनख्वाह इनके हाथ में देणी है, पाछे तो तनख्वाह अपणे हाथ में आणी है। पर मैं एक बात कहूँ हूँ, बस एक कमाणिया दिखे मन्नै अर सारे बैठ के खाणिया। बाकी मन्नै अपणा भविष्य दिखण लाग रहा है। इब घर में आप एक कमाणिये अर घर में सारे बैठ के खाणिये। बाकी मेरे तै कोई भी गलती होगी हो, उसकी मैं क्षमा मांगूँ आप तै। अरे, क्षमा मांगणे की कोई बात कोनी। फराटा, निशु। देख, शर्म तो जमा तार के धर राखी है, दिमाग नाम की चीज ए कोनी। जब धणी बीर आपस में बात करते हो ना, तो न्यू भीतर ना आया करें। तू पागल है के? अक दिमाग तै पैदल है? तन्नै बेरा है, या भाभी कोनी, मेरी माँ है। हाँ, हाँ। हाँ भाभी। फराटा, 10 एक हजार रुपया दे दे, लता का एडमिशन करवाणा है। कोई बात कोनी भाभी। निशु, भाभी नै रुपये काढ के दे। रुक जाओ ना आप, के बात, तेरा लोग ना कमाता? ए निशु, तेरे जेठ नै तो 6 महीना पहले ही तनख्वाह ठा राखी सै। अच्छा, मेरे जेठ नै तो 6 महीने पहले एडवांस सैलरी ठा ली, और जो तेरा देवर लेके आया था ना, उनकी तो मैं शॉपिंग कर आई, कोन्या रह रहे रुपये। हाय बेबे, तन्नै तो जमा ही हद कर दी, इतने पैसे की शॉपिंग होया करे के? और तन्नै किसे तै पूछी भी कोनी। या बात तो ठीक है भाभी, घर में कम तै कम किसे तै पूछ तो लेंदी, अर पूछदी ना तो बता तो जांदी। अच्छा, इबे दो चिथड़े ल्याण खातर मन्नै पूरे घर क्यां तै बूझणी पड़ेगी। आगे तै जब लत्ते लेके आऊंगी ना, तो पूरे गांव में ढिंढोरा पिटवा दूंगी। देवर, थम इसतै किमे कहते क्यों नी? नू बताओ, के नू ही नौकरी लागे थे? मेरे कपड़े दे दे, मैं नहाऊंगा। राम राम ताऊ। आजा भाई डिम्पल, राम राम। बेशर्माई की भी हद हो है। 6 महीने का कह के घर गिरवी धरया था तमने, 2 साल हो लिए। अरे मूल ना पट, ब्याज तो दे दो मेरा। बेटा, तन्नै भी बेरा है, फराटा नै लाग्या नै थोड़े दिन होए हैं, अर तेरा ब्याज तो देवाएंगे, इब पीसे जुड़े कोनी हैं। थारे पीसे तो सारी उम्र कोन जुड़े। जद मैं घर तै बाहर नै बर्तन बगाऊंगा, जद आच्छा लागूंगा? गाम में बदनाम करदे हांडोगे, अक डिम्पल नै घर तै काढ दिए। बेटा, मैं तेरा ब्याज ल्याऊं हूँ। तो 6 महीने हो गए। वो भी कोनी पुचांदे। तेज ना बोलै बेटा, ल्याऊं हूँ। कद ल्या के दोगे? अच्छे आदमी हो भाई, ब्याज मांगणा हो जद भी नू कहै अक तेज ना बोलो। निशु ए। बाबू, तन्नै तो जमा शर्म तार के धर राखी है। के हो गया ये? के हो था? जब नू तो देख लो, खुड़का के आणा चाहिए, चाहे खांस के आणा चाहिए, भीतर बहू भी पावैगी। ए बेटी, मैं बोल्या तो था, तन्नै सुणी कोनी होगी। अर मैं किमे काम आया हूँ, नू क्यां नै आऊँ था भीतर? हाँ, हाँ बाबू, तम सारया नै तो मेरे तै काम रहै है। बोलो, के काम सै? बेटी, वो डिम्पल आ रह्या है अर ब्याज के पीसे मांगै है। घर की बागडोर तो तेरे हाथ में है, दे दे रपिये। कौन से रपिये बाबू? थम मेरे तै दे के भूल रहे हो के? अर बाबू, थमनै आज तै पहलां मेरे तै 2 रपिये दिए हैं, जो आड़ै मांगण आ जाओ हो? बेटी, तन्नै भी बेरा है, मन्नै डिम्पल पै कर्जा ठाया था अर वो पीसे मांगण आ रह्या है। तू पीसे दे दे, तेरे बाबू की जात जाण लाग रही है। क्यों, मेरे तै पूछ के कर्जा ठाया था के, जो आड़ै आकै मेरे तै शान दिखाण लाग रहे हो? मैं अपणे बटेऊ की तनख्वाह बरतूं हूँ अर उसमें तै फूटी कौड़ी ना मिलै। हो मात पिता नै जन्म दिया, तू अपणा फर्ज निभाइए। बाबू, हमनै निशु की सारी बात सुण ली अर डिम्पल का कर्जा तारांगे, तम चिंता ना करो। बेटा, ये टूम मैं ल्यूं कोनी, ये बहू की है। बाबू, मैं इन बिना जरा ए कोनी मरदी, ये तो और भी बण जावैगी। और जै घर की इज्जत एक बार बाहर चली गई, दोबारा वापस कोनी आवै। तेरी सोच बहुत बढ़िया है, अर इनके सिवा अपणे पै किमे चारा भी कोनी। मैं डिम्पल तै नू कह दूंगा, इन टूमां नै बेचिए ना, मैं तेरा गहणा धरूं हूँ, पीसे होंगे ना, फेर छुटवा लेंगे। नैना में तै आंसू पड़ रहे। जब डिम्पल देखेगा तो के सोचेगा, हैं? अर ल्यो गहणे, किमे दिक्कत कोनी, ये सारी टूम है ना, आपकी ए है। वो पंडित लक्ष्मीचंद नै कह राखी है ना, एक पेड़ कै दो फल लागैं, एक कड़वा अर एक मीठा। वा भीतर बैठी ना, वा तो कड़वा फल है। आपणे मुँह तै बड़ाई नहीं करनी चाहिए इसकी, या फिर भी मीठा ए फल है। इसका त्याग का तो हमनै बेरा भी है, कितना बड़ा बलिदान कर राख्या इसनै। अर आज भी देख लो, लुगाई नै अपणी टूम सब तै प्यारी हो है, फिर भी छाती तै काढ के नू दे दी, जाओ दे आओ। बेटा, एक बात का बेरा पाट गया, संस्कार बताया तै कोनी होया करै, संस्कार दिया तै जब बेरा पाटै है। हमनै तो दिए ये संस्कार इसतै, और इसनै के बेरा था, बाळक छोटी सी आई थी आड़ै। जिंदी रह बेटी। बस रो ना, आजा पागल। के बात ताऊ, किमे घणी ए बार लगा दी, यो हाथ में के लिया? बेटा, ये म्हारे घर की इज्जत सै, अर तेरे ब्याज तै किमे न किमे ज्यादा ए होंगी, इन्हें बेचिए ना। मन्नै बेचणी क्यां नै है, अर रही पीसे की बात, आगै ब्याज में कट जाएंगे, ये थारी ए है, जिस टाइम ती तम कहोगे ना, उस टाइम ती थारी ए रहेंगी, मेरी ना हो। मेरे पीसे दे जियो, अर इन्नै ले जियो। बेटा, म्हारा वो मन कोनी, रपिये लेंदे हाणी किमे अर उल्टे देंदे हाणी किमे। या तो टेम की बात सै, लेट हो गया हम। तै तो एक बात बता, 2 साल हो गए तन्नै रपिये लिया नै, अर यो घर गिरवी धरया नै, किसे आदमी पै जिक्रा सुण्या के अक डिम्पल नै उड़ै जिक्रा करया? ना बेटा, किसे पै ना सुण्या। तो आगै भी कोनी हो, थारे पै होंदे सैं पीसे दे दियो। ठीक सै बेटा, चाह बणवा दूं? ना, चाह तो पी ली ताऊ, थारी पीवां। ठीक सै, फेर मैं चालूं। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। आगी, शर्म तो ना आई होगी तन्नै, बेशरम, तड़क्यां की लिकड़ी ओड़ है, घर में काम कोनी किया और? मैं तो नुए मौज करूंगी। अर यो काम धंधा ना कोनी होता मेरे तै। घणी ना बोले, ठीक सै, काम धंधा कोनी होंदा, घर की रोटी बनाने में भी तेरे जोर आवै है। हाँ, आवै है। जुबान नहीं काटेगी। हाथ मत ला दिए, ना तेरै समझ में बात नहीं आवैगी, तेरी गैल के बणी। मेरे बाबू नै जाणती तू? तन्नै भी जाणूं और तेरे बाप नै भी जाणूं। कई दिन होगे नीचे खींचदी आणी। तन्ने मैं बताऊंगी कितने दिन हो लिए। तन्ने सब कर रखे हैं। तू सुसरा की माने ना, जेठ की माने ना, हैं? किसकी मानेगी? मैं तन्ने बोले, दो के थपेड़ लाके सुधर जा, और तू मानण की कोनी। कोई बचा लो। सब मानण जो। ठीक सै, रुक जा, माफ कर दे। किन काम की कोनी? ना, ये माफ कर दे तू। करे काम, करे काम, करे काम। हाँ, कर लूंगी। ओ खड़ी। डिग जा भीतर ने। इब तू देख, इस घर में नी, एक मिनट भी ना डटूं मैं। लिकड़ जा तो, मिनट भी ना डटूं मैं। नू तो ना ले, मेरी बड़ी जिठानी सै, मन्ने सुधारेगी ना। ये तो बैग ठा के कड़े जाओगी? फराटा, तेरे सुसरे का फोन आया है भाई। के कही बुआ? उसने दो कंडीशन धरी हैं। के के? पहली कंडीशन तो या है, उसने नू कही है, फराटा घर जमाई रह जाएगा और थारा घर का रोला मिट जाएगा। और दूसरी? दूसरी या है, जै फराटा नहीं मान्या, थारे गोड्डे भी रगड़वावांगे थाना में, और दहेज का केस भी करांगे, और थामने घिसड़ावां भी गे। बेटा, इस तै अच्छी तू उड़े रह जा ने। बाबू, मेरी भी दो एक बात है। पहली तो या अक यो घर मन्ने मंदिर लागे है, अर दूसरी या, मन्ने इसा क्यों लागे है थम मन्ने इस मंदिर में तै काढण पे तुल रहे हो। फराटा, मैं तन्ने एक बात समझाऊं हूँ। जो पांडव थे ना, वह बहुत बलशाली थे। भीम हाथी पूंडी नू पकड़्या करदा अर नू बगा दिया करदा, अर कई दिन ती तो वो नीचे कोनी पड़्या करदा। तू मान ला कितनी ताकत थी उनमें। आज जिब शकुनी के नू पासे पड़े ना, तो उनने भी ठोडी टेक दी। वो टेम अपना मारया है। जै म्हारले आगले कोर्ट में केस कर दिया, तो अपना कर्जा सिर तो पहली है, मकान अपना गिरवी पड़्या है, तो अपना के होगा? उड़ै जाण में अपने सारयां की भलाई है। क्यों? जै मान ले उड़ै रहेगा तो के नहीं सुन तू भोला चपला के ना, वो मना भी लेगा, थारे भी चार भी मिल जाएंगे। और वह रिश्ते तो दिल ते निभाए जाया करें, फॉर्मेलिटीज कोनी होंदी। अर तेरे जाण में भलाई है सारयां की। ठीक है भाई, जिसा थम कहो। अपना टेम खराब चल रहा है, के बेरा टेम बदल जा और सुख के दिन आ जा। बाबू, मैं तो थारे गैल ही हूँ, जड़ै कहोगे उड़ै नाड़ कटा लूँगा। दो चार ताने गाम आले सुणा लेंगे, दो चार उड़ै सुसराड़ में सुणा लेंगे, इस तै फालतू के है? अरे नाड़ कोनी कटवावां। जिब राजा मोरध्वज परीक्षा दे था ना भगवान नै, अर अपणे बेटे के ऊपर आरा धरया, तो उसने काट दिया। अर जिब अर्जुन तै बताई, नू बोल्या इसे इसे भगत पड़े हैं, अपणे पुत्र पे आरा धर दिया। राजा मोरध्वज ने हाथ जोड़ लिए, बोला, "प्रभु, के लीला है?" बोला, "सच्चा मन तै तेरे बेटा ने रुक्का मारे।" भीतर तै बेटा लिकड़्या। जै आपां अपणा धर्म पै हां ना, तो अपणा किम्मे भी कोनी बिगड़े। ठीक सै भाई। मेरी जाण म्हारे ठाकुर जी का बिन भोग लगाए सो गया। दीवान की बेटी भाण मदन की विषया ते ब्याह हो गया। सपना बे। हाँ भाई, पवन कौन सा थारा में? पवन तो मैं हूँ जी। उरै आ तू। के बात होगी? अच्छा, जिस कंपनी में तू जॉब करे, उसे में घोटाला करे? घोटाला? स्याणा, ये के कह है? क्यां में के कर दिया थमने? मन्ने के बेरा, मन्ने तो किम्मे को करया ना। बाबू वाली। मेरी बात सुन पवन। हाँ। या जो तू सफाई देण लाग रहा ना, या थाना में जाके दिए। क्या हो गया जी? क्या हो गया के? तेरे बेटे पे पूछ, घोटाला कितना बड़ा कर रखा है इसने। बाबू, मन्ने 6 महीने की तनख्वाह जरूर एडवांस ठा रखी है, फेर 1 रुपये की हेर फेर कोनी करी। ये थारे संस्कार सैं के अक मैं चोरी कर ल्यूं? देख ले, कितना शरीफ बन के दिखावै है। आपका गलतफहमी होगी होगी जी कोई। गलतफहमी म्हारा नहीं, यो पैदा कर रहा था रे। हाँ जी, किसी बात करो आप? देख भाई पवन, बहसबाजी करणा में कोई फायदा कोनी। तेरे खिलाफ एफआईआर कट रही है और तन्ने थाना में चालना पड़ेगा। तो मन्ने तो बता दो जी, मेरे खिलाफ किसने कंप्लेंट करी है? पवन, तन्ने सच्चाई बताऊं, वकील भी वाए है, कोर्ट भी वोए है और पुलिस भी वाए है। तेरे खिलाफ एफआईआर मैडम माया ने कटवाई है। ये मैडम माया कौन होगी जी? थम बताओ कौन सै, मैं के जाणू हूँ? मन्ने के बेरा? मेरी बात सुन पवन, इब आड़ै टाइम बर्बाद ना करै, मेरे सेती थाना में चाल, आजा। चलो, कोई बात ना बाबू, हम अपने घर का ध्यान रखियो, घर में टाबर भी सैं। आजा। मम्मी, मन्नै स्कूल में क्यां तै कोनी भेजदे, फीस क्यां तै ना जमा कराण दे? मैं जद भी स्कूल में जाऊँ, मास्टर निकाल दे बाहर। ए बेटा, तेरे पापा नै पुलिस पकड़ के लेगी, चोरी का इल्जाम लगा दिया तेरे पापा पे। और रही बात तेरी फीस की, तेरी फीस का भी इंतजाम करांगे, फीस भी भरवाऊंगी तेरी। माँ ही मंदिर, माँ ही पूजा, माँ से बढ़ के कोई न दूजा। पवन, क्यों बैठ्या भाई आड़ै? जा, जमानत हो ली तेरी। जाणा जी कोनी करदा जी। क्यों, के बात होगी? जनाब, मेरे एक बात कोनी समझ में आंदी। पहले तो चोरी के इल्जाम में पकड़वा दिया, अर जिब दाऊं मेरी रांगड़ सी टूट ली ना, इब मेरी जमानत दे दी। तो नू तो बताओ, जमानत दी किसने है? देख पवन, गड़बड़ तो तन्नै किमे न किमे करी है, अर मन्नै इसा लाग्गै है तेरी कोई पुराणी रंजिश है, अर वो बदला लेण लाग रह्या तेरे तै। अर रही बात जमानत की, वो देख हाथ धोण लाग रह्या टंकी नीचे, उसनै कराई जमानत। ना कोई किसे नै चाहेगा। हाँ जी, आपने करवाई मेरी जमानत? मौसा, आप तो बहुत भले रिश्तेदार लिकड़े। पवन, रिश्तेदारी नै तो भूल जा, बाकी दिखै पुलिसां नै तेरी घणी देही तोड़ दी, जमा भी दया ना आई। मौसा, गैर का रिपटोड़ा अर पुलिस का पिटोड़ा कोई मजाक कोनी होंदा। पर ऐसे आपने मान ले चोरी तै मेरी जमानत करवाई, म्हारे घर क्यां नै कोनी बोल के ले? अरे मैं घर क्यां नै क्यां तै बताऊं था, मेरे तै तो किसे नै कही थी, जब तेरी जमानत करवाई सै, नाम बेरा के उसका, मैडम माया। मौसा, इस मैडम माया तै मैं मिलना चाहूँ। इस तरह चूहे पीछे बिल्ली कोनी पड़्या करै, नू मेरे गेल पड़ रही है। पहले तो जख्म दे है, अर फिर उस पर मलहम लावै है। पहले थाने में पकड़वा हूँ, इब जमानत करवाई है। आता जानता हो तो मन्नै मिलवा दे। चल कोई ना, दिखा दूंगा उसकी कोठी, पर थोड़ा दूर तै, भीतर ना बड़ूं पवन मैं, खूंखार सै, खा जाएगी। मैडम जी। आ गया तू? आप तो हंसण लाग रहे हो जी, मेरा गात चस चस करण लाग रहा है। मेरे मरवाण का के कारण है, मैं जाण सकूं जी? जब तेरै तकलीफ होवै है ना, जब मन्नै बड़ा सुकून मिलै है। अर इब्बे तै के है, इब्बे तेरी वा खराब माटी करूंगी जो तन्नै कदे सपने में भी नहीं सोची होगी। मन्नै एक बात बताओ जी, मैं आपनै जाणदा ना, पिछाणदा ना, मेरे ती तकलीफ दे के आपनै सुकून मिला है? मैं किमे समझ्या कोनी। के बात पवन, इब इस आवाज नै भी पहचानना भूल गया तू? हाँ, ऊँ भी तू खुदगर्ज तो सै ए। तानिया, तू? अर इस रूप में? हाँ, मैं। याद सै अक भूल गया? मैडम माया, मैं समझ गया, तन्नै सुकून क्यों मिला है। मैडम माया की अदालत में तानिया का फैसला होगा। जो जो तन्नै गुनाह करे नै, उन सब की तन्नै सजा मिलेगी, सजा। छोड़ूं कोन्या तन्नै। आराम तै। छोरा, या के राम कहाणी है? म्हारा तो समझ तै बाहर है। कौण सै या मैडम माया? आराम तै। बाबू, मन्नै कोनी बेरा कौण है मैडम माया। मन्नै किमे खा पी के मरणा पड़ेगा। मरो क्यों? जो मैं बूझ रही हूँ, उसका जवाब द्यो मन्नै। वा सारा देश नै छोड़ के थारे पीछे क्यों लाग रही है? किमे ना किमे तो बात पाओगी। मैं किमे कोनी सूं पांदा। जब डॉक्टर सतीश नै बोल्या, दर्द का टिक्का ला ज्यागा। या क्या आग जाएगी, मैं बुला के ल्याऊँ हूँ। तू न्यू कर, थोड़ा दूध गर्म करके उसमें हल्दी गेर ल्या। ठीक सै। एंटीबायोटिक हो है। प्यार करे प्यारे की समझे। तू कौण है? अर तू भीतर क्यूकर आई, किसनै आण दी है? गेट पे कोई ना था। न्यू बताओ, थम ही हो के मैडम माया? मैडम माया तो मैं ही हूँ, पर तू किस तरियां जाणै है मन्नै? तन्नै म्हारी गैल इतना कुछ कर दिया और हम तन्नै पिछाणन ते भी रह जां। मैं पवन की घरआली हूँ। अच्छा, पहले तू न्यू बता, तेरा नाम के है? दिव्या। मेरी तेरे गैल कोई दुश्मनी कोन्या। हाँ, मैं तेरा दर्द समझ सकूँ हूँ, तू बहुत परेशान है। तू मेरे गैल आ एक बार। इस शीशे में देख, इब पहले तो तू न्यू बता, मैं सुथरी हूँ अक तू सुथरी है? सुथरे तो मैडम आप ए हो। अच्छा, तो इब न्यू बता, मैं किस एंगल तै औरत कोनी लागती? आखिर के कमी है मेरे भीतर? आप के साबित करना चाह रहे हो? आप अपने हुस्न की बड़ाई करे जा रहे हो। अरे मैं न्यू पूछना चाह रही हूँ मैडम, आप क्यों मेरे परिवार के पीछे हाथ धो के पड़ रहे हो? साबित तो मैं यो करणा चाहूँ हूँ, जो तेरी मांग में सिंदूर है ना, यो मेरी मांग में होणा चाहिए था। पवन तै बेपनाह प्यार करया करती अर उसने मेरे साथ वादा करया था। तानिया, मैं घर नै जरूर जाऊँ तड़कै, फेर मेरा जी कोनी करता तन्नै छोड़ के जाण नै। पवन, तू जावै तो है, औरत धोरै नै इज्जत और आबरू के सिवा कुछ कोना होता। और मन्नै तेरे ऊपर है ना बहुत भरोसा करके यो रिश्ता अपना आगे बढ़ाया है, तू मन्नै धोखा ना दे दिए। है पागल है, तेरे दिमाग में ये बात कित तै आवै है? अर तन्नै सोच भी किस तरह ली अक पवन तन्नै धोखा दे देगा? रिश्ते दिल तै निभाए जाया करैं, अर तू मेरा विश्वास कर, मैं तन्नै कदे धोखा कोनी दूँ। मन्नै खुद तै भी ज्यादा भरोसा है तेरे पै, पर वाए बात है ना, इब अपणे घर क्यां नै बेरा कोन्या, ना तेरे नै बेरा अर ना मेरे नै बेरा। बस इसे बात नै लेके ना दिल में बेचैनी होई रह है। बेचैन ना हो मेरा मिट्ठू, प्यार करण के दिन हैं, अर प्यार कर। जिब तू मायूस हो ना, यो दिल धक धक करण लाग जा है। बस यो डर रही जा है, तेरे कदे किमे हो जा। तेरी इन्हीं अदाएं पे तो मैं पागल हो रही हूँ। तू बेरा ना माणस नै कित का कित पहुँचा दे है एक मिनट में। यो ए सवाल है ना, एक रागणी में भी आवै है, बोला, सबसे तेज चले क्या? बोला, मन चला जाता कहते हैं, समझी? यार तेरा प्यार तो है मेरी जिंदगी, तू नहीं तो जिंदगी ये क्या है जिंदगी। हो साथी आजा, आ, आ रे आजा। तू किम्मे भी कहाणी घड़ के बता देगी, तो तेरी बात पे मैं यकीन कर लूंगी? पवन तै अपणे जी तै भी ज्यादा विश्वास करूं मैं। मन्नै बेरा है, तू मेरी बातां भरोसा कोनी करै अर ना तू मेरी बातां नै मान्नै। पर जब मेरे तै वो वादा करके गया ना, वो आया कोनी। 3 महीने तक मैंने उसकी बाट देखी अर मेरे पेट में उसका बाळक था। अर जब मेरे बाप नै इस बारे में बेरा पाट्या ना, मेरा बाप शर्मिंदा होकर फांसी खा के मर गया। फेर मैंने न्यू सोची, तू भी मर जा, पर मखा तू मर जागी तो इस नन्ही सी जान का के कसूर है, इसने के बिगाड़ा है मेरा? फिर मन्नै उसका जन्म दिया और फिर एक अनाथ आश्रम में छोड़ दिया, क्योंकि मैं इस कलंक के साथ जी कोन सकूं थी। क्यूकर जीती? यो समाज मन्नै के कहता, या कुंवारी माँ बणी सै, इका बाप कौन सै, कित का है, कित गया, के सुणाऊं अर। फिर मन्नै अपणा दिल का टुकड़ा नै अपणे तै अलग करणा पड़्या। और जो या तन्नै करोड़ां की कोठी दिखण लाग रही है ना, इसमें तो मैं सिर्फ नौकरी करण खातर आई थी। माँ जी, माँ जी। कौन? मैं तान्या। कौन तान्या? जी, आप मन्नै जाणते तो कोनी, पर मन्नै नू सुणी है, आपनै एक काम आली की जरूरत है। हाँ बेटा, काम आली की जरूरत तो है मन्नै, पर मेरे धोरै कोई टिका तो कोनी, चाहे मैं कितने रुपये दे द्यूँ। माँ जी, मन्नै रुपयां की जरूरत कोन्या, मन्नै तो बस रहण खातर आशियाना चाहिए और दो रोटी चाहिए बस। बेटी, या बात तो तेरी ठीक है, मैं तन्नै सारा दे द्यूँगी, उस सच्चाई के गेल्या तू रह सकै है? हाँ माँ जी, के सच्चाई है? देख, या है मेरी सच्चाई। हाँ माँ जी, रह लूँगी, मेरे इस चीज तै कोई फर्क कोनी पड़ता। बेटी, तन्नै इब्बे पूरी बात का बेरा कोनी। भगवान नै मेरे ती सब किमे दे राख्या है, फिर भी मैं गरीब हूँ। मेरे धोरै जो भी आवै है ना, वो ही नफरत करै है, क्योंकि मेरै छुआछूत की बीमारी है। अर जो आवै है ना, वो नू कहै म्हारै बीमारी लाग जाएगी, इसकै धोरै कोन जावां हम। तो तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरे धोरै आण की? माँ जी, इसमें नफरत आली कौन सी बात होगी? यो शरीर भी भगवान का दिया होड़ है। अर वा ही बात सै, हारी बीमारी तो किसे के भी लाग सकै है, लेकिन नू कह्या करै, जिसके खुद के तकलीफ हो नै, वो दूसरे की तकलीफ समझ सकै है। अर या पीड़ा तो किसे में भी आ सकै है, आपकी पीड़ा मैं समझूं हूँ। अर के बेरा, आपकी सेवा पाणी हो तो आप ठीक भी हो सको हो। ए बेटी, देखिए, कदे तू काम का लालच में मेरे धोरै रहण की हाँ भर दियो, अर दो दिन में मन्नै छोड़ के भाज जा। मेरा कोई कोनी, मेरे खुद के अपणे छोड़ के चले गए मन्नै इस हालत में। मैं तो मेरा अपणे आप पे कर रही हूँ अर खा रही हूँ। माँ जी, तान्या इसी छोरी कोन्या, एक बार जो कह दी ना, कह दी, आपकी मरते दम तक सेवा करूंगी। ठीक सै तो बेटी, चाल मैं तन्नै काम समझा द्यूँ हूँ, कर लिए। हाँ, हाँ, चलो। हाथ ना लगाओ बेटी मेरै। फिर के हो गया माँ जी? तानिया। हाँ माँ जी। धो लिए बेटी लत्ते? हाँ, धो गे सारे। ठीक सै बेटी, थोड़ी तावळ करके धो ले। अर मेरै या बीमारी बढ़दी जा है, मेरा कोई भरोसा नहीं, के बेरा कद के हो जावै। माँ जी, आप इसा क्यों बोलो हो? भगवान आपकै 100 साल लावै। बेटी, जो तू ये बात बोलै है ना, मेरा दिल नै छुआ है। तू आई तो इस घर में नौकर बण के थी, पर तेरा काम नै अर तेरी अच्छाई नै मेरे दिल में जगह बणा ली। आज तो तू काम आली कोनी, मेरी धर्म की बेटी है। माँ जी, मैं तो आपके पैर की जूती थी, जो आपने अपने सिर का ताज बना लिया। और यो तो आपका बड़प्पन है, जो आप मन्नै अपनी बेटी मानो हो। बेटी, ये फालतू की बातां नै तो छोड़ दे, मैं तो तेरे धोरै एक काम आई थी। हाँ माँ जी, बोलो। चाल, मैं सारा सब किमे तेरा नाम करवाणा चाहूँ। माँ जी, मन्नै आपकी प्रॉपर्टी कोनी चाहिए, मन्नै तो बस आपके चरणां में थोड़ी जगह चाहिए। मैं आड़ै प्रॉपर्टी लेण कोनी आई थी, मन्नै तो बस माँ का आशीर्वाद मिल गया, वो ही बहुत है मेरे खातर। बेटी, तू मन्नै माँ मानै है ना? हाँ। अर मन्नै आशीर्वाद भी दे दिया, पर मेरी बात मान ले, मैं सारी प्रॉपर्टी तेरा नाम करना चाहूँ। कौन माँ न्यू चाहवै है अक उसकी बेटी दुखी पावै? तू दुखी नहीं रहनी चाहिए, ठीक है? ठीक है माँ जी। चल, धो ले सैड दे ये लत्ते। फिर पिंकी आंटी नै मैं अपनी बेटी मान ली और देख, यो सब कुछ मरण तै पहले मेरे नाम कर दिया। फेर मन्नै नू सोची, दुश्मन तो बाहर आजाद घूमण लाग रहा है और मन्ने धोखा दे गया। उसकी वजह तै मेरा बाप फांसी खा के मरा, मन्ने मेरी बेटी दूर करनी पड़ी अपने तै। नू बता दिव्या, मैं उसके गेल गलत कर रही हूँ अक ठीक कर रही हूँ? देख मैडम माया, मन्ने सही गलत का तो बेरा नी, पंडित लक्ष्मीचंद ने कही है, जड़ै पतिव्रता धर्म निभा दे, उड़ै टोटा आया नी करै, और जै टोटा आ भी जाए तो बीर की छाती बज्जर जैसी होणी चाहिए। और तू अपनी धन दौलत का कितनी ताकत लगा लिए, मैं अपना पतिव्रता धर्म निभाऊंगी, पवन की सहती खड़ी हूँ, तेरे तै हो जो कर लिए। तन्ने कह दी ना अपनी, चल इब जाके अपना काम कर ले। हाँ भाई, डिम्पल तू ही है? हाँ भाई, डिम्पल तो मैं हूँ। मेरे तै के काम हो गया? अर देख्या भी पहली बार है, पिछाण्या कोनी, कौन है तू? जाण पिछाण में के काढ़ेगा? हरियाणा की दबंग का नाम तो सुण्या ही होगा तन्ने, मैडम माया। उसने भेज्या हूँ मैं, तेरे तै किमे काम है। मैडम माया ने मेरे तै के काम है? अर तू भेज्या है, बता के संदेशा है? संदेश भी बताऊंगा, घणा काळजा ना ठावै। पवन होर का मकान तन्ने गिरवी धर राख्या है ना? हाँ। वो मकान मैडम माया ने चाहिए है। जो रुपये तन्ने दे राखे ना उनती, वे तन्ने मिल जाएंगे। हाँ भाई, जै मैं मकान देण नै नाट ज्यां तो? प्रजा का के फर्ज होवै है, राजा की बात मानना। अर मैं ठीक कहूँ भाई, उसकी बात मान ले, इस्से में तेरी भलाई है। मन्ने भी बेरा है, वा पावरफुल है, लेकिन मेरे पीसे दो नंबर के कोन थे, मेरे भी तो किमे फायदा होणा चाहिए। मकान तो मैं दे दूंगा। मैडम बहुत अच्छी है, नू किसी का बुरा कोन चाहती। जितने रुपये तन्ने पवन ती दे राखे हैं ना, तन्ने उसतै डबल मिलेंगे। सवेरे आ जी कोठी पै कागज लेके। ताऊ, बाहर हो ले। डिम्पल, तू गाम का होके के करण लाग रहा है? ताऊ, मेरा हाथ में किमे कोन रह रहा, ठीक? मन्ने या जमीन अर यो घर मैडम माया का नाम कर दिया, ठीक? थारे पर भी पाटने कोन थे। तेरा इब इस घर तै लिकड़न में फायदा है। अरे, घर तेरे गिरवी धर रखा था, अर तू तो नू कहा करदा, ताऊ मैं तेरा मांगण कोनी आऊं, अर मन्ने तो घर की टूम भी धर रखी थी तेरे, अर तू आज धक्के मारे है। ताऊ, तन्ने टूम धरी थी ना, वो तो ब्याज था, अर वो मेरे धोरै नुक्की नु धरी है, किसे टेम भी ले लिए। अर यो घर मन्ने डबल रुपया में मैडम माया ती बेच दिया। वे घर ने कोनी, उन्ने आ तो जाण दो, हफ्ता 10 दिन का टाइम तो दे दो हमने और। माया मैडम ने लीगल नोटिस भेज्या कोर्ट के थ्रू, अर तमने बेरा नहीं, माया मैडम ऑन the spot काम करया करे। ताऊ, थारे यकीन ना होंदा हो तो यो नोटिस देख ल्यो। चल बेटी, अड़ै तै चालण में भलाई है। ताऊ, माफ करिए, मेरा हाथ में किम्मे कोनी। जाण दे न डिम्पल, किवाड़ बंद कर तू। बाबू, लता की घणी तबीयत खराब हो रही है। बेटा, भगवान अपनी परीक्षा लेण लाग रहा है, जिस तरह राजा हरिश्चंद्र की ली थी। और आपां ने डगमगाणा नहीं है, आपां ने इस परीक्षा में पास होणा है। बाबू, हमने तो कदे किसी का बुरा भी ना करा, के सारी परीक्षा म्हारी लिख रही है के? अब सहन कोनी होवे। बाबू, पवन, यो नू के होया? थम बालड़ का नोरा में घर तै किसने काढ दिए? भाई, डिम्पल ने वो घर मैडम माया ती बेच दिया और पुलिस लेके आया था, हम उसने घर तै काढ दिए। देख बाबू, थारे पे कोड मुसीबत आई अर थम घर तै काढ दिए, मन्ने थारे धोरै होणा चाहिए था। बेटा, यो गृहस्थ जीवन फसल बरगा हो है, कदे उस पर बारिश आ जा है, कदे ओले पड़ जा है, कदे आग लाग जा है। जिस तरह फसल झेलै है ना, नुए इंसान ने झेलना चाहिए। पापा, मन्ने चक्कर आवे है। बेटा, तू चिंता ना कर, मैं डॉक्टर धोरै जाऊँ, ल्याऊँ तेरी दवाई। कित तै ल्याओगा बाबू दवाई? खाण के भी दाणे नी। ये तू चिंता ना करे, दुख आया है, सुख भी आओगा। तानिया, तू न्यू कर, मन्ने जी तै मार दे, जहर दे दे। ना, ना, तू तै इब तड़प तड़प के मरेगा, और मैं ना मारूं, अपने आप अपने गल में जेवड़ा घाल लेगा तू। अरे, या तो मजबूरी है, मैं मर भी नहीं सकता, क्योंकि मेरे पीछे जिम्मेवारी है। मेरा बाप सै, मेरी घरआली है, जो धर्म की पत्नी हो है, एक छोटी बेटी है, उसका देख के मरया भी कोन जांदा। क्यों? उसके सिर पर तो बाप का साया उठ जाएगा। जिस बेटी खातर तू तड़पे है ना, उसे बेटी खातर मैं तड़पूं हूँ। मन्ने भी अपनी बेटी मेरे तै जुदा करी है। जो तकलीफ मेरी है ना, उसके आगे तेरी तकलीफ बहुते कम है। आड़े तै बस तू चला जा अर दिखै ना मन्ने, दफा हो जा आड़े तै। देखे के है? तानिया। आप कौन? और मेरा नाम तो मैडम माया है। बेटी, तू देश खातर मैडम माया है, मेरे खातर तो तानिया ए है। अंकल, इस पुराने नाम ने तो एक इंसान जाने है, और कोई तो ना जानता। आप अपने बारे में थोड़ा सा बताओ मन्ने, थोड़ा परिचय दो। मैं उसे इंसान का बाप सूं, पवन का, और तू पवन के लिए बहुत गलत करण लाग रही है। मैं के गलत करण लाग रही हूँ? पवन ने मेरे तै धोखा दिया था और मैं कुंवारी माँ बनी थी। मैं उसे का बदला लेण लाग रही हूँ। ए बेटी, पवन बेकसूर सै। पवन जब तेरे तै मिलण आओ था ना, हमने रोक्या था। क्यों? हमने उसकी गोद भर दी थी और उसकी माँ मरण लाग रही थी, आखिरी सांस गिणे थी। मैं उसती नाट गया था। तू जाओगा ना, तेरी माँ तो मरे है, मेरा भी मरया मुँह देखेगा। वो मजबूर हो गया था, के करदा वो? और कई दिन पाछे पवन तेरे तै मिलण आओ था, मैं उसती नाट गया, मैं मिलण जाऊंगा। और जब मैं मिलण आया ना, जिस अनाथ आश्रम में तू छोरी छोड़ के आई थी, उसने मैं ले आया और पवन की वाइफ ती दे दी वा। दिव्या। हाँ बाबू। ले, संभाल। यू किसका बालक है? हे, राम ने तेरी गोद भर दी। फिर भी बाबू, किसे का तो बालक होगा यो। ये तने तेरे बाबू विश्वास सै ना? हाँ। तो कोई सवाल जवाब ना करे मेरे ते। ये तेरी ए बेटी है और इसने अपनी बना के पाल। ठीक सै बाबू, वो भी राम ने न्यू कहा कर, खुद की कोख का ना दिया तो बालक तो सही, इसने पाल लूंगी मैं तो। ठीक सै बेटा। हेलो, हेलो बच्चा। आज तने जो बेघर करी है ना, वो खुद की छोरी बेघर करी है। अंकल, मेरे पे गलती होगी। मैंने पवन पे इतने जुल्म करे और तमने मेरी बेटी पे इतना सहारा दिया, उसते इतना लाड प्यार करया। मैं गलती मानूं अपनी, मैं इस शहर ने छोड़ के हमेशा खातर चली जाऊंगी। कदे इस जिंदगी में कदे भी तमने मेरी परछाई नहीं दिखेगी। और एक चीज और, मेरी जितनी भी धन दौलत है ना, मैं अपनी बेटी के नाम कराना चाहूँ। ए बेटी, तेरा पछतावा हो गया, म्हारे खातर तो वो ही बहुत सै। अर तने कित्ते जाण की जरूरत कोनी, तू म्हारे धोरे रह। मेरा भाई का छोरा है राजेश, पढ़्या लिख्या है, नौकरी लाग रह्या है, तने उसके ब्याह दूंगा अर सुखी जीवन पाओगी। अर या धन दौलत तो अनाथ आश्रम में दे, किसे गरीब के काम आवे। भगवान ने अपने तो हाथ पां दे रखे हैं, फिर कमा लेंगे। ठीक हो अंकल। चिंता ना करे। राम राम जी। आज जो हमने स्टोरी दिखाई है ना, युवा पीढ़ी ने इससे सीख लेनी चाहिए। मतलब जो इस स्टोरी में दिखाया गया है। दूसरा इसमें क्या दिखाया है कि आदमी ने बिना सोचे समझे कोई फैसला लेना चाहिए। जिस तरह इसने फैसला लिया, बदले की भावना। और भाई, वह बात सै, एक छोटा और टॉपिक भी दिखाया था, जिस तरह मान ले बेटी की मेर ले ले हैं, जो हर नाटक में पीछे दिखाया गया कई नाटकों में, इसमें टॉपिक थोड़ा और बड़ा दिखाया है। बाकी भाई हम तो मतलब दिखावां हां, दर्शावां हां, आप जीवन में धारो हो नहीं धारो, वो आपकी मर्जी है। हर नाटक में यही बात कहवां हम तो। बाकी आप लाइक करो हो, कमेंट करो हो और जो शेयर करो हो ना, उसका तो धन्यवाद। और कुछ कहना चाहोगे? भाई, इसते बढ़िया वीडियो देवांगे, ज़्यादा ज़्यादा शेयर करया करो। अपना प्यार प्रेम बनाए रखो भाई, थोड़ा थोड़े की जरूरत है। जय श्री कृष्णा, जय हरियाणा, जय हरियाणवी।